हॅलो फ्रेंड्स, शंकर पळोवची आमच्या गोंया खातीर चड उलोवया नाका, डायरेक्ट कविता म्हणया। कवितेच्या मार्फत हांवें म्हाजें मत मांडलां, तें तुमकां वाचून दाखयता। कवितेचें नांव जावन आसा सर म्हाका मंत्री कर, सर म्हाका मंत्री कर। सर हांव कितेंय करपाक तयार आसा, तूं सांगता तें आयकपाक तयार आसा, तुज्या दारान सेक्युरिटी म्हणून बसपाक रेडी आसा। म्हाज्या आंगांतले गूण तूं कितलेच फावटी पळयल्ले आसा। मंत्री म्हाका कर ही एकूच म्हाजी इच्छा आसा, मंत्री म्हाका कर ही एकूच म्हाजी इच्छा आसा। सर तूं जेन्ना जेन्ना म्हाज्या कॉन्स्टिट्युन्सीन येता, सर तूं जेन्ना जेन्ना म्हाज्या कॉन्स्टिट्युन्सीन येता, बॅनरांनी हांव रस्तो भरता, 3-3 किलोमिटर बॅनर लायता, तुका खूश करपाक सोदता। हें सगळें करपाक कितलो खर्च जाता, पूण एकूच कारणा खातीर करता, फक्त मंत्री जावपाची वाट पळयता, फक्त मंत्री जावपाची वाट पळयता। सर आयज हांवें तुजो बर्थडे सेलेब्रेट केलो, सर आयज हांवें तुजो बर्थडे सेलेब्रेट केलो, रुपटे घालून एक मनीस उबो केलो, लोक जमा केलो, सगळ्या बरोबर मेळोन हांसोन हांसोन केक कट केलो। सर आय होप हे सगळें पळोवन तूं खूश जातलो, म्हाका तुज्या कॅबिनेटान मंत्री करतलो, म्हाका तुज्या कॅबिनेटान मंत्री करतलो। सर म्हाका खबर आसा लोक म्हाका हांसता, सर म्हाका खबर आसा लोक म्हाका हांसता, पूण निर्लज्जपणान हांव हें सगळें करता। खंयचोच आमदार करपाक शकना ते गोश्टी मंत्रीपद मेळपा खातीर हांव करता, फक्त तूं केन्ना खूश जातलो ती वाट पळयता, फक्त तूं केन्ना खूश जातलो ती वाट पळयता। सर परत परत तुज्या दारार येवन बसता, सर परत परत तुज्या दारार येवन बसता, तूं ना घरा जाल्यार वाट पळयत बसता, तुका आडसारां हाडटा, तुका आडसारां सुद्दां हाडटा। म्हाका पळोवन तुजे सेक्युरिटी खूश जाता, तांकांय केन्ना केन्ना म्हजो वांगड मेळटा, आमदार आमच्या वांगडा बसता म्हणून ते खूश जाता, आमदार आमच्या वांगडा बसता म्हणून ते खूश जाता। सर म्हाका कोणाचें पडोन वचोंक ना, कोण मरो की उरो म्हाका फरक पडना, मंत्री पदा शिवाय म्हाका कांयच दिसना। जो मेरेन हांव मंत्री जावचो ना तो मेरेन कसोच वगी रावचो ना, जो मेरेन हांव मंत्री जावचो ना तो मेरेन हांव कसोच वगी रावचो ना। सर तुमी म्हाका फुलयलो, लोकांक फटोवन हांव तुमच्या वांगडा येयलो, लोकांचो विस्वासघात केलो, तुमच्या पार्टेन म्हाका आयज कुसयलो, म्हाका दिसलें तूं म्हाका मंत्रीपद दितलो, मातसो राव म्हणून म्हाका फटयलो, मातसो राव म्हणून म्हाका फटयलो। आयज जी गोश्ट करपाक जाय नासली, आयज जी गोश्ट करपाक जाय नासली ती गोश्ट हांवें केली, तुज्या बद्दल प्रामाणीकपणां दाखयली, सगळी लज हांवें सोडून दिली, रुपटें घालून तुज्या वाडदिसाची केक कापली, रुपटें घालून तुज्या वाडदिसाची केक कापली। सर आयज तुका कळ्ळें मरे हांव कोणाक भियाना, सर आयज तुका कळ्ळें मरे हांव कोणाक भियाना, तुज्या पार्टीक सुद्दां मीठ घालिना, तुमच्या पार्टीची तत्वां हांव मानिना, तुमच्या पार्टीची तत्वां हांव मानिना, म्हज्या फायद्या खातीर हांव कोणाचो विचार करिना, मस्के मारपाचो चान्स हांव केन्ना सोडिना, मंत्रीपद मेळ्ळ्या शिवाय तुजी फाट हांव सोडिना, मंत्रीपद मेळ्ळ्या शिवाय तुजी फाट हांव सोडिना। देव बरें करूं।